सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलन जउन केंद्र जातीय जनगणना न करावत त बिहार लेल विकल्प खुला हे। ऊ सभे दल से ई मामला में एकजुट रहे के अपील कैलका हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी लॉन्च कैलन ई-रूपी। कर्नाटक के नवनियुक्त मुख्यमंत्री बसवराज बोम्मई कल कर सकहतन मंत्रिमंडल के विस्तार। पिछलका 24 घंटा में अपन देश में कोरोना संक्रमित के संख्या 40,134 तक पहुंच गेलन। पिछलका 24 घंटा में कोरोना से 422 आदमी के मौत के भी खबर हे। आईआईटी हैदराबाद आउ कानपुर के विशेषज्ञ मुताबिक अगस्त के मध्य में आ सकऽ हे कोरोना के तीसरका लहर। तीसरका लहर में रोजाना 1.5 लाख संक्रमित केस भेटा सकऽ हे। बिहार में 94,000 प्रारंभिक शिक्षक के नियुक्ति लेल दूसरका चरण के काउंसलिंग शुरू हो गेलक। मुलायम सिंह यादव आउ लालू यादव दिल्ली में कैलन भेंट, कहलन किसान सभे लेल साझा लड़ाई लड़ल जायत। पंचायत चुनाव में पोलिंग के बाद अब पीठासीन पदाधिकारी के साथे मतदान पदाधिकारी 1 आउ 2 भी ईवीएम आउ बक्सा जमा करावे में करतन सहयोग। उत्तर प्रदेश के पूर्व मंत्री चौधरी वसीर अपन छठा बियाह करे जा रहलन हल कि उनखर तीसरका बीवी पहुंचलन थाना, उनकर खिलाफ 3 तलाक के मामला दर्ज करवौलन। सोन नदी से 260 करोड़ के बालू चोरी के अनुमान है। चोर सभे मोतिहारी रोड स्थित छपवा चौराहा से एटीएम कार्ड के 3.89 लाख रुपया उड़ौलन। बार्सिलोना में सरकार के खिलाफ प्रदर्शन कैल गेल, जेकरा में एक आदमी के मौत के खबर है। हांगकांग में लोकतंत्र समर्थक पॉप गायक एंथनी बोंग के गिरफ्तार कर लेवल गेल। कनाडा के पूर्व मंत्री लगौलन है आरोप कि पाकिस्तान कर रहल है प्रॉक्सी वार। अफगानिस्तान के हेलमंद प्रांत के एगो जेहल पर हमला करे वाला 38 गो तालिबानी आतंकी के ढेर कर देवल गए। तुर्की में जंगल में लगल आग से जनजीवन अस्त व्यस्त है। आग से अबले 8 आदमी के मौत के भी खबर है। बोधगया स्थित महाबोधि मंदिर के गुंबद में लगल सोना के चमक धीरे धीरे फीका पड़ रहा है। मालूम होवे कि बोधगया महाबोधि के गुंबद पर 289 किलो सोना के पत्थर चढ़ल है। इंडिगो गया से कोलकाता लेल फ्लाइट 13 अगस्त से शुरू करत। देहरादून एक्सप्रेस ट्रेन से 50 किलो के 3 गो कछुआ पुलिस बरामद कैल। मानपुर मेहता पेट्रोल पंप भीड़ से कार सवार 4 गो अपराधी के पुलिस गिरफ्तार कैलक। चारोपट्टी नदी से घिरल गुरुआ प्रखंड के लालगढ़ गांव में बाढ़ में रास्ता बह गेल, जेकरा से गांव वालन के होल रहा है भारी परेशानी। सभे गांव वाला अपन गांव में कैद रहे लेल मजबूर हत। और अब कुछ खेल के समाचार। भारतीय महिला हॉकी टीम रचलक इतिहास, पहिल बेर ऑस्ट्रेलिया के हरा के पहुंचल सेमीफाइनल में। कुश्ती में भारत के बजरंग पुनिया और विनेश फोगाट से पदक के उम्मीद है। चक्का फेंक में कमलप्रीत फाइनल में छठा स्थान पर और 2 मीटर हिट में दुती चंद 7वां स्थान पर रहलन। आज पदक पक्का करे लेल उतरल भारतीय पुरुष हॉकी टीम। वेस्ट इंडीज और पाकिस्तान के बीच तीसरका T20 match वर्षा के भेंट चढ़ गेलक। अबले पाकिस्तान 1-0 से आगे है। 28 स्वर्ण, 16 रजत, 15 कांस्य पदक के साथ ओलंपिक पदक तालिका में चीन नंबर 1 बनल है। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि अगस्त और सितंबर महीना में हो सका है पहले से बेसी बारिश, ढेर नदी में उफान है, बाढ़ है। अपने लोग कोरोना से बचे ले मुंह नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, दिन में 4-5 बार नीमन से हाथ साबुन से धोते। जो उम्र 18 बछर से ऊपरे है तो कोरोना वैक्सीन जरूर लगाते। चले चले अपने सभी के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।